म्हे जका एरिया पड़्या सा, म्हारी स्कूल नी, कोई पाणी नी, म्हारी कोई श्मशान भूमि नी, कोई ना म्हारो पट्टो। एसटी रा हकदार होने के बावजूद एसटी हक नहीं मिल रही है। दोनों पार्टियां हैं जो हमेशा से क्या है कि धोखा ही धोखा कर रही है। ना टेम माथे पाणी मिले, ना कोई गिरदावरी करे, बैठा बैठा ही आपरा बठे ही कर ले गिरदावरी, कोई चेहरा कोनी बतावे। आगे वही करा, बहिष्कार करसां, जिकी पार्टी म्हारो साथ नहीं देई, वीरो बहिष्कार करसां, जिकी पार्टी साथ देसी, इसी पार्टी की तरफ जाएंगे। के ठा अब की बार नहीं तो अगली बार भगवान देसी, ई आशा पर ही काम करणो पड़े, बाकी खेतां में कोई दम कोनी। एक एक वोट म्हारे नांव माथे पड़े। राजनीति और गुंडई में फर्क होया करे। कैलाश गैंग में आवणी चावे। मैं की भी कर लूँ हुकुम। पूरी वेब सीरीज देखने के लिए डाउनलोड करें स्टेज ऐप। नमस्कार दोस्तों, मैं भागीरथ और आप देख रिया हो झलको बीकानेर। झलको बीकानेर पर आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां ठीक बदरासर गांव पहुंचा हां और बदरासर गांव में आप देख सको पीछे विजुअल है जिका दिखावणे री कोशिश करे कैमरामैन ने कहूं, नायक समाज री ओर सूं एक मीटिंग है जिकी राखी गई है। कांई कुछ मांग ने लेर मीटिंग है जिकी राखी गई है, आपां भी हम बात करांगा। नमस्कार भाई साहब। नमस्कार जी। आज आपां देख सकां आप गणमान्य लोग अठे इकट्ठा हुया, बूढ़ा बुजुर्ग और युवा, आप कांई कुछ मांग ने लेर आज इकट्ठा हुया? आज समाज री एकता रो है। खाजूवाला विधानसभा रे मायने में खाजूवाला म्हारे ताराचंद जी ने अध्यक्ष नियुक्त करया है, तहसील अध्यक्ष, और छतरगढ़ भंवर जी चारण ने करया है, और पूगल कृष्ण जी है। बदरासर अठे 10 पंचायत है, म्हारे आने लिच्छूराम जी ने अध्यक्ष नियुक्त करया है, और ये चारूं मंडला रे ऊपर म्हारे आने मदन जी ने नियुक्त करया है जिले में। और अब वो संगठन बनायो है समाज, और म्हाने भी निमंत्रण दियो है आगामी चुनाव रे वास्ते और भी कई मुद्दा है बां वास्ते। तो अब आगे म्हारे तो अध्यक्ष जी है, यही कोई जको फैसलो है, आरो है, म्हे तो समाज रे साथ। आपां बात करां तो कांई कुछ मुद्दा ने लेर आप संगठन है जिको तैयार करियो? समाज जागृति, समाज में जागृति लावां, हर प्रकार हूँ अनदेखी हो रही है, बी वास्ते कर रहा है। आपां जियां बात करां, आज आपरी मीटिंग है जिकी राखी गई है, मीटिंग ने लेर आपरो कांई कुछ कहणो है? समाज ने जागरूक करने वास्ते राखोड़ी है। पहले तो मैं मेरो परिचय दे दूं, वीर एकलव्य युवा विकास समिति प्रदेश राजस्थान, तहसील अध्यक्ष कोलायत, पूनम राम नायक। तो ये मेरे समाज का ही संगठन है और हमारा उद्देश्य एक ही है कि समाज के साथ में कहीं पे भी अन्याय हो तो हमारा संगठन है वो आवाज उठाता है। जैसे हमारे अच्छा, आपां अन्याय री बात करां तो आपरे समाज साथ कांई कुछ अन्याय है जिको हो रियो है? हो रियो है साहब, एसटी रा हकदार होने के बावजूद एसटी हक नहीं मिल रियो है। और दूसरे में जैसे रिजर्वेशन सीट है एससी से, तो हमें क्यों नहीं मौका दिया जा रहा है? कम से कम 4 लाख के लगभग है। अगर किसी को डाउट है तो जाति जनगणना करवा लो जाति से। 4 लाख के लगभग वोट होने के बावजूद भी नायक समाज को आज तक कोई टिकट नहीं दे रहा है। दोनों पार्टियां हैं जो हमेशा से क्या है कि धोखा ही धोखा कर रही है। तो हम आपां बात करां तो आप बता रहे हो इतना वोट है, इतना वोट होने के बाद में सरकार है जिकी आपरे सागे दोगलो व्यवहार है जिको क्यों कर रही है? बिल्कुल कर रही है, हमारी थोड़ी जागरूकता की कमी है। अब हम मजबूत करेंगे संगठनों को और जागरूकता तेजी से आगे बढ़ रही है। गांव-गांव, ढाणी-ढाणी जाकर लोगों से जुड़ेंगे, समाज जोड़ो यात्रा चलाएंगे हम। जब जाके हमारा समाज मजबूत होगा तो आने वाला जो चुनाव है उसमें दोनों पार्टियों को हम सोच विचार के ही साथ देंगे। जो हमारा साथ देगी उसी पार्टी का हम साथ देंगे। आगामी चुनाव ने लेर आपरो कांई कुछ कहणो है? चुनाव ने लेर वही है, जो हमारी समाज को अगर कोई मौका देगा, जैसे हमारी रिजर्वेशन सीट है, किसी जाति विशेष एक की फिक्स नहीं करनी चाहिए, है ना। दूसरी जाति को, एससी में और भी जाति, हमारी बड़ी संख्या वोटों की होने के बावजूद भी हमें क्यों नहीं दी जा रही? एक ही एक जाति को फिक्स कर दिया गया है, तो वो गलत है ना, वो तो अन्याय है सरासरी। अगर ओ ही रवैयो रियो तो आप आगे कांई कुछ करोगा? आगे वही करा, बहिष्कार करसां, जिकी पार्टी म्हारो साथ नहीं देई, वीरो बहिष्कार करसां, जिकी पार्टी साथ देसी, इसी पार्टी की तरफ जाएंगे। बाकी सब बुद्धिजीवी है, हम बैठ के निर्णय लेंगे सारे समाज के। नमस्कार भाई साहब, पहला तो आपरो परिचय दो आप। मैं राजू राम जी, खाजूवाला। आज आपां बात करां तो आप समाज रा कितना कुछ लोग है जिका आज इकट्ठा हुया? समाज रा साहब बहुत लोग इकट्ठा है आज, और सब एकता करी है। आज आया साहब 20 गांव रा, 20 गांव रा नायक जाति भेळी हुई है। म्हे जका एरिया पड़्या सा, म्हारी स्कूल नी, कोई पाणी नी, म्हारी कोई श्मशान भूमि नी, कोई ना म्हारो पट्टो, ना कोई धर्मशाला, ना म्हाने कोई मौको। म्हे वोट लंफ लंफ घणी दां, पण म्हे तो कौन चुका ही कोनी साहब। अब म्हारी इच्छा है, म्हे म्हारी जाति है, म्हारी बिरादरी है, म्हे खड़ा हो पण एकता हो गए। और म्हे साहब टिकट वास्ते मौका मांगां, म्हाने भी टिकट मिलनी चाहिए बीजेपी। आपां बात कर सकां, आप जियां मतलब बता रिया हो कि इतनी कुछ पिछड़ चुक्या हो आप पीछे समाज आपरो। हाँ, तो आपरे सागे ई व्यवहार ने लेर आप कांई कुछ सरकार ने अवगत करवाणा चाहो? ओके साहब, आ ई है कि म्हाने भी कोई मौको देवो। अर म्हारे आज कोई पूछ नहीं तो साहब, भले म्हारी कोई पूछ, एक वोट दे चाहे म्हाने भले ठगाड़। तो मैं ये देखां कि म्हाने जो कोई सोग देसी ना, मेरे वास्ते भी खनी। हम ये चाहते हैं कि हमारे यहाँ का लोकल क्षेत्र में हमारा हो, जो हमारा दुख दर्द समझ सके। और लोग आते हैं बाहर से, वोट लेके चले जाते हैं, कोई हमारे को, हमारे समाज को किसी कोई पूछता नहीं है। भाई ठीक है, ये तो वोट दे दिया, इनके क्या करना, क्यों हमारा भी वोट है, हमारा भी अधिकार है। वोटां री संख्या भी आप बहुत ज्यादा बता रहे हो। आज बात करां तो एक एक वोट री कीमत बहुत ज्यादा है। बिल्कुल साहब, हमारे बीकानेर डिस्ट्रिक्ट में लगभग नायक भील समाज 4 लाख वोट है, तो हमारी कोई भी पीड़ा सुनने वाला नहीं है। ना तो हमारे को एसटी का मुद्दा देते हैं, हमारे को जाए ना एससी की तरफ जाए तो कहे जहाँ एससी वाले तो दूसरी जातियों को दे देते हैं कोई टिकट का, और जहाँ तो सभी जाति को मौका मिलना चाहिए। एससी की है तो एससी वालों को सभी को एक ही नहीं है, सभी को मौका मिलना चाहिए। और हमारा लोकल क्षेत्र का आदमी हो तो जो हमारा दुख दर्द समझने वाला हो, उसको हम तो ये चाहते हैं कि सरकार भी उसको मौका दे जो हमारा दुख दर्द समझे और हमारा लोकल का आदमी हो यहाँ का। तो अब बात करां, आ बात ही समाज री, और अब आपां सागे किसान है, वे भी एकजुट हो चुके हैं, अठे इकट्ठा होड़ा है। तो किसानों में आपां बात करांगा फसल खराबी ने लेर भी और कांई कुछ कहणो है। आपां बात करां तो अबार किसानां री फसल है जिकी बहुत ज्यादा खराब हो रही है, इण लेर आपरो कांई कुछ कहणो है? एम साहब, अब देख लो, सारी कोई दाणो तो है कोनी, बैठा हां, पाणी री सारी कमी है। इस वास्ते अब सब भाइयां री परेशानी है, एक री कोनी, ना टेमां तो पाणी मिले, ना कोई गिरदावरी करे, बैठा बैठा ही आपरा बठे ही कर ले गिरदावरी, कोई चेहरा कोनी बतावे। इस वास्ते आ बात है। तो आपां बात करां तो फसल है जिकी कितनी कुछ बर्बाद हो चुकी है, कितना परसेंट? वर्षा घणी होगी है तो कम से कम 80-90 होगी, 90 तो पक्की होगी। जे आपां बात करां भाई साहब फसल रे बारे में, तो सरकार सूं आप विशेष मुआवजे री कांई कुछ मांग रहे हो आप? देखिए जी, ऐसा है कि किसान दो बार पीड़ित हो गया। लारे सावणी री फसल है, बा पाणी रे कारण बर्बाद हो गई है। अब की बार पाळे हूं होगी। तो किसान पाळे रे कारण, बर्फ पड़ने रे कारण, देखो आ सरसों है, इर मायने कोई दाणो कोनी। तो कहने रो मतलब है, और सबने, मैं तो काफी दिखा रहे हैं, एसडीएम साहब रे खाजुवाला धरनो भी चाल रह्यो है। कोई सरकारी अधिकारी आर अठे कोई इस बारे में जांच वगैरह आप करें? थोड़ो कैमरो जूम कराने पूछो, भैया, अठे कोई आयो के? थारे पटवारी, गिरदावर कोई आयो के? कोई आयो आप फसल चेक करने? कंपनी बीमे वालो कोई कोनी आयो साहब। कोई बीमा कंपनी वाला आ को रिया, सिर्फ बीमे रा फार्म भरणा आसी जरूर आगे, सावणी रे फसलां रा। बात करां तो आपरे बेनिफिट वास्ते आवे खाली। हाँ, ओनली फॉर आपरे बेनिफिट वास्ते, किसान हित वास्ते कोई कोनी आ रहा नी, सिर्फ बीमो कट जावे, देणे रो की कोनी। तो किसान ये पीड़ित होता रिया, तो आप आगे कांई कुछ करोला? किसान री बहुत दुर्दशा है जी। किसान समझ ही कोनी के करां के, आगे बिजाई कोनी होसी, जे बीमो नहीं दियो तो खेत खाली रहसी, बिजाई कोनी वेनी किसान। आ स्थिति है किसान री। जियां अबार आपरी फसल है जिकी अठे तैयार होड़ी है, इर मायने जियां मतलब कितना कुछ बीघा रे मायने आ फसल है जिकी? सरसों देखो जी, जकी सारी बर्बाद है, जकी अगेती है बा पाळे हूं मर गई, और जकी पछेती है बा दिन में अचानक गर्मी पड़नी चालू होगी। सरसों तो बर्बाद है और पाणी भी है कोनी। अब आप ई फसल ने या मतलब कटाओगा या? आ कटाण रो ही जी करे कोनी, जे कटावे तो इमें दिहाड़िया लागे, बे घरूं ही है सारा ही। ई वास्ते अब जी करे कोनी, बीरी कटाई भी कर देवे, लेकिन एक मन लालच रेवे भी के ठा अब की बार नहीं तो अगली बार भगवान देसी। ई आशा पर ही काम करनो पड़े, बाकी खेतां में कोई दम कोनी। खात रे काम ही आसी और तो पशु रे चरणे में ही काम री कोनी। हाँ तो भाई साहब, आप रो कांई? नमस्कार जी, मैं बीरबल नायक खाजुवाला सूं हूँ। सरसों की तो साहब देखो, ये वीडियो आण लाग रहा है, मैं खुद ही सरसों बाजार चेक कर लो, सरसों में 90% नुकसान है, बट बैंक में बीमा प्रीमियम हर साल कटे, पण कंपनी वाला कोई बीमा को दे रहे। आपां बिजली लेर बात करां तो बीरे बारे में आपरो कांई कुछ? बिजली तो जूं जब करे ही है, घंटो आवे, 2 घंटा कोनी आवे, चल रही है राजस्थान, माल राजस्थान। लाइट री बहुत प्रॉब्लम है, पाणी री समस्या है ही है। आज भी खाजुवाला धरना चालू है, तो ना कोई कांग्रेस सुनाई करे, ना कोई बीजेपी करे। तो ये आज आपां सागे किसान हा जिका इकट्ठा होड़ा और आपरो दुख दर्द है जिको आपरे सामने शेयर करियो है। आपरो वीडियो प्रति कांई कुछ राय है बा कमेंट बॉक्स में जरूर बताया। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय किसान।